सतगुरु चरण वंदन करूं, पूरन कर सब काज। शुभ कार्य प्रारंभ करूं, राखो सतगुरु लाज हो राम। वर्णानामर्थसंघानां रसानां छन्दसामपि। मंगलानां च कर्तारो वंदे वाणी विनायको। लेत सदा सुधि दीन के, सहज दया के धार। जननी जनक जग जीव के रामा, प्रभु श्री सीताराम। प्रभु श्री सीताराम। बोलिए सियावर रामचंद्र की जय। श्री राम जय राम। जय जय सिया मोरे रामा। श्री राम जय राम। जय जय हो राम। श्री राम जय राम। श्री राम जय राम, जय जय सिया मोरे रामा। श्री राम जय राम, जय जय हो राम। सुमरा, सुमरो शारदा माई हो। शारदा माई हो राम। ये शारदा माई हो राम। सुमरो शारदा माई हो राम। ओ भैया सीताराम सियावर राम। ओ दीदी फोकट में भज लेना सीता हो राम। ये दे पैसा लागे ना कौड़ी हो राम। ओ सीताराम सियावर राम। आओ सियाराम। विश्व वंदनी भारत माँ के दुलौरीन बेटी जेला कथे छत्तीसगढ़ महतारी किहिन सियाराम। सीताराम सियावर राम। आज ये छत्तीसगढ़ महतारी के मयारू कोरा म बसे सियाराम। पावन धाम, पावन ग्राम, धर्म नगरी सियाराम। जेला कथे करेली बड़ी कहे सियाराम। सीताराम सियावर राम। आज ये करेली बड़ी के पावन पवित्र हृदय स्थल सियाराम। जी हाँ, लगातार पार ब्रह्मा परमेश्वर मर्यादा पुरुषोत्तम राघवेंद्र सरकार के सियाराम। ये मानस रूपी कथा हे, गंगा हे, ते प्रवाहित होवत हे, कथे सियाराम। सीताराम सियावर राम। या जैसन मानस रूपी गंगा में दाई हो, बैठ के अपन आप ला सराबोर होके डुबकी लेवैया सियाराम। ये मानस गंगा में अगहन लाभ लेवैया, जन्म देवैया, वात्सल्यमयी करुणा के दुलार देवैया सियाराम। माँ कौशल्या कैकई सुमित्रा के तुल्य मोर महतारी मन ला कथे सियाराम। सीताराम सियावर राम। राजा दशरथ बरोबर धीर वीर विचार क्रांति के देवैया सियाराम। सबके जीवन में सतमार्ग के नवा रास्ता बतैया। ये गांव के जम्मो मोर पिता तुल्य पिता मन ला सियाराम। भागीरथी बन के ये मानस रूपी गंगा ला अपन गांव में आयोजित करैया सियाराम। आयोजक समिति के जम्मो पदाधिकारी मन ला कथे सियाराम। सीताराम सियावर राम। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न जैसे ये समाज के भार ला अपन कांधा में बोह के चलैया राम लक्ष्मण के तुल्य ये गांव के नौजवान संगवारी मन ला कथे सियाराम। सीताराम सियावर राम। ये प्रतियोगिता मंच के उच्च सिंहासन पे विराजमान सियाराम। गुरु वशिष्ठ विश्वामित्र जैसन निर्णायक गुरुदेव जी मन ला कथे सियाराम। सीताराम सियावर राम। साथे साथ राखी पुन्नी के दिन ला सुरता निहारत बैठे मोर बहिनी मन ला सियाराम। अपन एक एक पैसा के खून पसीना के काढ़ी कमाई ला दान के देवैया सियाराम। जम्मो कर्मवीर दान दाता मन ला कथे सियाराम। सीताराम सियावर राम। श्री तुलसी के संदेश रामधुनी मंडली, ग्राम चोरभट्ठी, जिला धमतरी के जम्मो निराबोदरहा लइका मन के डहर ले दोनों हाथ ल जोड़ के सादर कोटि कोटि प्रणाम हे कथे सियाराम। साथे साथ यूट्यूब के माध्यम से ये छत्तीसगढ़ के संस्कृति ला दुनिया दुनिया में बिखरैया सियाराम। आदरणीय यूट्यूबर भैया ला कथे सियाराम। दोनों हाथ जोड़ के सादर प्रणाम हे सियाराम। सियाराम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरी जुग पानी कथे सियाराम। सीताराम सियाराम। आवो दाई हो, प्रणाम ला स्वीकार करो सियाराम। सीताराम सियाराम। वास्तविक बात हे दाई हो, आज परम सौभाग्य के बात हे सियाराम। मोर जइसन अकिंचन लइका ला सिया राम डुबकी लगाए के सुंदर अवसर मिलिन कथे सिया राम। ना जाने कोन जगह बइठ के पान मुख खात तेन सिया राम। कोनो पान ठेला म बइठ के दिन ल निकालत रतेन। पुण्य पुंज बिनु मिलहि न संता, बिन हरि कृपा मिलै नहीं संता। दाई हो, अइसन संत के प्राप्ति, जब तक पुण्य के उदय नहीं होय, तब तक संत के प्राप्ति नहीं होय सिया राम। जब तक वो पार ब्रह्म परमेश्वर मालिक के कृपा नहीं होही, तब तक ये संत के प्राप्ति होना दुर्लभ हे। आज ओकर कृपा हमर मन के ऊपर बरसे हे सिया राम। जेन दाई हो, आप सबके दर्शन होहे कथे सिया राम। अइसन मेला में आके आप सब गदगद हो गेव सिया राम, यो महूँ गदगद हो गेंव कथे सिया राम। आवो दाई, वइसे वास्तविक बात हे, ये जीव हे तेन 84 लाख योनि ला भटके के बाद सिया राम, ये मृत लोक में मानव के शरीर ला धर के आए हे सिया राम। 84 लाख दाई एक आध कन घलोक नहीं वो। 20 लाख स्थावर जानो, 9 लाख सब जलचर मानो, 11 लक्ष कूर्म कवि गाए, पक्षी गण 10 लाख बताए, 30 लाख पशु जाने भाई, 4 लाख बानर समुदाय। जब ये 84 कट जाए सिया राम, तब अइसन मनखे तन ल पाहन कथे सिया राम। अब अइसन मनखे तन ल पाहन त हमन ल काबर मिले हे ये मनखे तन सिया राम? एको दिन विचार करे हन? मनखे तन हमला मिले काबर हे? एकर मूल उद्देश्य का हे? एकर काम का हे सिया राम? जइसे उदाहरण के लिए समझे प्रयास करन, ये बक्सा काबर बने हे? ये बक्सा काबर बने हे? त ये बाजे बर बने हे। बने हे कि नहीं बने हे? वइसने ये सिस्टम हे ते हमर आवाज ला एम्पली तक पहुंचाथे सिया राम। एम्पली के काम हे वो आवाज ला बक्सा तक पहुंचाए के। वइसने दाई ये मनुष्य जीवन के भी कोई मूल उद्देश्य हे सिया राम। काम तो करना पड़ही, काबर कर्म क्षेत्र म हन सिया राम। कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करहि तासु फल चाखा। अगर ये जीव 84 लाख योनि भटके के बाद मनुष्य तन पाए हे सिया राम, ओकर मूल उद्देश्य बाबा जी हे ते मानस में लिखित कथे सिया राम। राम देह धरे कर यह फल भाई, अउ रामा भजो सिया राम। देह धरे कर यह फल भाई, भजहि राम सब काम बिहाई कथे सिया राम। ये मनखे तन के मूल उद्देश्य हे दाई हो, भगवान के भजन कीर्तन करना सिया राम। बाबा जी मानस में एक ही पंक्ति में लिखिस, कलयुग तरन उपाय न कोई, राम भजन रमायन दोई सिया राम। ये जीव हे तेन भले बारी मथे घृत होई, बरु सीता ते बरु तेल, बिन हरि भजन न भव तरिहै, सिद्धांत अपेल कथे सिया राम। ये कलयुग में सिया राम भले रेती ल पेरवा के उहां से तेल निकाले जा सकथे सिया राम। पानी ल मथनी में मथ के वहां से लेवना के प्राप्ति किए जा सकथे, लेकिन बिना भगवान के भजन के बिना ये जीव हे ते भवसागर से पार नहीं हो सके कथे सिया राम। आवो दाई हो, अइसन हमला समय मिले हे सिया राम। एक घड़ी आधो घड़ी पुनि आधो की याद, तुलसी चर्चा राम के कटहि कोटि अपराध कथे सिया राम। अब एक घड़ी के मतलब होथे, एक घड़ी के मतलब कतना होथे, त गुरुदेव मन बताइन भैया, एक घड़ी के मतलब 24 मिनट कहे सिया राम। 24 मिनट अगर हमर से भजन नहीं हो सके, त पुनि आधो की याद, ओला आधा कर ले, 24 के अद्धा 12, 12 के अद्धा 6, 6 के अद्धा 3, 3 के अद्धा 1.5, और 1.5 मिनट अगर जीवन में भक्ति नहीं है सिया राम, त ये मनखे तन बेकार हे कथे सियाराम। सीताराम। हो सियाराम के हो रामा। सियाराम के हो दीदी रामा। हो मेला लगे हे राजा राम हो। सियाराम के हो रामा। मेला लगे हे राजा राम हो। सियाराम के हो रामा, मेला लगे हे राजा राम के हो राम। सियाराम के हो रामा, मेला लगे हे राजा राम के हो राम। मेला लगे हे राजा राम के हो राम, मेला लगे हे सियाराम के हो राम। मेला लगे हे राजा राम के, मेला लगे हे मेला लगे हे राजा राम के रामा, मेला लगे हे सियाराम के हो राम। सियाराम राम। सियाराम के हो राम, मेला लगे हे राजा राम के हो राम। सियाराम के हो राम, मेला लगे हे राजा राम के हो राम। सियाराम के हो राम, मेला लगे हे राजा राम के हो राम। सियाराम के हो राम, मेला लगे हे राजा राम के हो राम। आओ दाई हो, आप सबके बीच में कथा प्रसंग में चले के प्रयास करन। आदरणीय मोर गुरुदेव जी आप सब ला अवगत करा दे हे कि चोरभट्ठी वाला लइका तुमन ला का सुनाही सियाराम। अरे मैं का सुना सकहूं दाई हो, जे हजार मुख वाला शेष नाग हे तेन भगवान के कथा ल नी कही सकिस वा। चलिए एक मुंह वाला कलयुग लइका का कहूं कहे सियाराम। सीताराम, सीताराम। भगवान के कथा अपरंपार हे, हरि अनंत हरि कथा अनंत, कह सुनई सब विधि सब संता कहे सियाराम। सीताराम, सीताराम। गुरतुर हे तोर बोली गा संचालक भैया, गुरतुर हे तोर बोली राम। जन जन ला तैं एक सूत्र में बंधैया, अउ सब झन ला ताली बजवैया, अउ निकला गे तोर बोली गा संचालक भैया, अउ गुरतुर हे तोर बोली राम। आदरणीय गुरुदेव जी के चरण कमल ल प्रणाम हे। आवव दाई हो, सुंदर कथा प्रसंग हे, एक नारी धर्म के कथा हे सियाराम। जेला नर्मदा कहे जाथे कथे सियाराम। सीताराम, सीताराम। आज नर्मदा के चरित्र, नर्मदा कोन हे, नर्मदा के चरित्र कइसना हे, एकर चरित्र से ये समाज ला का शिक्षा मिलथे सियाराम। इही मोर चर्चा के विषय हे कथे सियाराम। सीताराम, वो पहली भगवान गजानन स्वामी के पावन वंदना करन सियाराम। तत्पश्चात आप सब ला ले चलबोन राम कथा यात्रा डहन कथे सियाराम। सीताराम, सीताराम। बोलिए गजानंद स्वामी की जय हो। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ राम। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा राम। सर्वकार्येषु सर्वदा राम। भज रामा श्री रामा, भज रामा श्री रामा, भज रामा सिया राम। रामा भजो रामा श्री रामा, भजो रामा श्री रामा, भजो रामा सिया राम। रामा भजो रामा श्री रामा, भजो रामा श्री रामा, भजो रामा सिया राम। रामा भजो रामा श्री रामा, भजो रामा श्री रामा, भजो रामा सिया राम। राम सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम। दाई हो गणपति जग वंदन राम। दाई हो गणपति जग वंदन राम। दाई हो गणपति आइए हो गणपति जगवंदना। आइए हो गणपति जगवंदना। आइए हो गणपति जगवंदना। आइए हो गणपति जगवंदना। राम भजो राम, राम भजो राम, राम भजो राम सिया राम। जय हो। राम भजो राम, राम भजो राम, राम भजो राम सिया राम। राम भजो राम, राम भजो राम, राम भजो राम सिया राम। राम सिया राम, सिया राम, सिया राम, राम सिया राम, सिया राम। शंकर सुमन भवानी के नंदन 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 राम। गाइए हो गणपति जगवंदना। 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 बोले सियावर रामचंद्र की जय। आवव सिया राम। आप सब ला दाई हो कथा से जोड़े के प्रयास करव, कथे सिया राम। सीताराम सियावर राम। एक समय के बात हे सिया राम, माता पार्वती भगवान शंकर के संग में सिया राम, ये कैलाश पर्वत में कुश के आसन ल बिछा के बइठे हे, कथे सिया राम। सीताराम सियावर राम। माता पार्वती रहे दाई भगवान भोलेनाथ ल दूनों हाथ ल जोड़ के प्रणाम कर दिस सिया राम। कथे स्वामी, हे भोलेनाथ, हे पति शिव, आज मोला तोर से कुछ पूछना हे, कथे सिया राम। सीताराम सियावर राम। सुनत हूँ भोला, एक ठन बात कथे मैं तोला, अउ रीस झन करते स्वामी, डर लागथे मोला, कथे सिया राम। सीताराम सियावर राम। भगवान शंकर कथे, काय बात हे वो गणेश के दाई, जल्दी ते बता ना सिया राम। अउ दोनों झन तो हावन, कोनो झन डर्राना, कथे सिया राम। सीताराम सियावर राम। राम राम सीता राम। राम राम सीता राम। भगवान भोलेनाथ कथे पार्वती, अरे पूछ ना, का पूछना हे ते, दूनों झन तो हन वो, का के इहाँ डर हे, कथे सिया राम। सीताराम सियावर राम। माता पार्वती हे तेन कथे भोलेनाथ, सुनत हस स्वामी, जो मो पर प्रसन्न सुख राशि, जानेहु सत्य मोहि निज दासी, कथे सिया राम। सीताराम सियावर राम। माता पार्वती कथे भोलेनाथ, ते मोला अपन सच्चा मन से अर्धांगिनी मानथस ना सिया राम। ये अपन दासी मानथस भगवान। ते आज ते मोला राम जी के कथा सुनातेस, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। ये सुना देते भोला, ये सुना देते भोला, ये सुना देते राम। अउ राम के कहानी भोला, अउ तोरे जुबानी हो, अउ पूछत हों तोला, तैं हर मोला सुना देते राम। ये सुना देते भोला, ये सुना देते भोला, ये सुना देते राम। भैया तोर से निवेदन हे, माँ कसम, एक बार सेट कर दे, ओकर बाद बंद कर दे यार। गला कान कर दे, फेरी बेरी मोड़ के फेर। वो मन तो चुपे चाप हे भाई। त चुपे चाप रहा ना, जतनी चलत ततनी रहा ना भैया। जनरेटर चालू कर, नहीं चलत हे। कम लगही तो बोलबो भाई, बार बार छेड़थे ना। छेड़ना नहीं चाहिए, एक बार छेड़ देना चाहिए। पहली सेटिंग करा ठीक कर रही है ना, लेकिन बार बार छेड़थे ना। हेलो, यीशु बेटा, तेरे से निवेदन है, जा करके वोल्टेज नहीं है तो आप जनरेटर चालू कर सकते हैं, है ना? डिस्टर्ब मत करो थोड़ा सा, ठीक है? चलिए, माइक वाले भैया बर घलो जोरदार ताली बजा दो, है ना? बोलिए सियावर रामचंद्र की जय, बोल उमापति महादेव की जय, बोलिए सियापति रामचंद्र की जय हो। आवो दाई हो, माता पार्वती ल भगवान भोलेनाथ हे तेन कथा सुनात हे, कथे पार्वती ध्यान से कथा सुनबे सियाराम। ये आज मन में श्रद्धा अउ विश्वास के साथ कहे सियाराम। सीताराम। हाँ। माता पार्वती कथा पूछिस दाई हो, भगवान भोलेनाथ कथा बतावत हे। माता पार्वती हाथ ला जोड़े हे, कथे स्वामी, हव कइसे मनावां रामा, कइसे मनावां हो राम। हाँ, ये भोले बाबा तोला कइसे मनावां राम, कइसे मनावां भोला, कइसे मनावां। ये भोले बाबा तोला कइसे मनावां राम, कइसे मनावां भोला, कइसे मनावां। ये भोले बाबा तोला कइसे मनावां। ये भोले बाबा तोला कइसे मनावां रामा, ये भोले बाबा तोला कइसे मनावां राम। कइसे मनावां रामा, ये भोले बाबा तोला कइसे मनावां रामा, ये भोले बाबा तोला कइसे मनावां राम। ये कइसे मनावां भोला, कइसे मनावां, ये भोले बाबा तोला कइसे मनावां, कइसे मनावां भोला, कइसे मनावां, ये भोले बाबा तोला कइसे मनावां, ये कइसे मनावां भोला, कइसे मनावां, ये भोले बाबा तोला कइसे मनावां। आज माता पार्वती ल भगवान भोलेनाथ हे दाई हो कथा सुनात, कथे पार्वती सुन सियाराम, ये एक समय के बात हे। अत्रि मुनि के नारी जेकर नाम हे अनसुईया, कथे सियाराम। आज वो अनसुईया हे पार्वती, बड़ा पतिव्रता नारी हे सियाराम। आज पति पुजारन धर्म पत्नी हे। आज वो माता अनसुईया हे तेन सियाराम रोज पति के चरण के पूजा करे दाई, पति के चरण के सम्मान करे सियाराम। आज अत्रि मुनि के साथ सुंदर जीवन व्यतीत करत हे, कहे सियाराम। एक दिन अत्रि मुनि हे तेन साधु संत के संग में सियाराम भगवान के भजन कीर्तन बर निकल गे, कथे सियाराम। भगवान के भजन कीर्तन में निकले रहय। एती माता अनसुईया हे दाई अपन आश्रम में जीवन व्यतीत करत हे, कथे सियाराम। सीताराम। एक दिन के बात, माता अनसुईया हे ते घर के मुहाटी ले सुबह सुबह बाहरी बहारत रहय सियाराम। माता अनसुईया हे दाई बहारत बहारत सियाराम मुड़ी ऊपर उठा के देखिस, त आज माता अनसुईया हे ते बीच जंगल में सियाराम एक 16 साल के कुंवारी कन्या मैया जेन सफेद वस्त्र धारण करके बइठे रहय, आज नजर हे तेन उही 16 साल के कुंवारी कन्या के ऊपर पड़े सियाराम। माता अनसुईया देखिस, कथे भगवान, ये कोन नारी हरे सियाराम, जेन आज यहाँ बीच जंगल में अकेली काबर आहे? चल तो जाके पता लगावंव, कथे सियाराम। वो 16 साल के माता कन्या हे दाई, बीच जंगल में बइठे हे। एती माता अनसुईया हे उही जगह जाके सुंदर ओला पूछत हे, कथे सियाराम। कथे बेटी ते कोन हरस सियाराम? तोर का नाम हे? यहाँ बीच जंगल में काबर आ हस सिया राम? अइसे कहि के दाई, आज वो 16 साल के नर्मदा ल पूछत हे सिया राम। 16 साल के कुंवारी कन्या हे, तेन कथे माँ, मोर नाम नर्मदा हे, मोर पिता के नाम कुबेर हे माँ। मैं आज सात जनम के कुंवारी विधवा हों मैया, या सात जनम के कुंवारी विधवा माँ, जेन आज मोला श्राप लगे हे मैया। आज ये श्राप ल धोए के खातिर, श्राप से मुक्ति के खातिर सिया राम, आज मैं देवता मन के चरण में जाना चाहत हों माँ। आज उही पाय के मैया मैं आज एकर भगवान के भजन कीर्तन करत बइठे हों, कहे सिया राम। सीता राम, सिया राम। माता अनसुईया कथे, बेटी नर्मदा, सुन सिया राम, अगर ते भगवान के भजन कीर्तन करत करत स्वर्ग जाना चाहत हस, त हो सकथे तोर उम्र हे तेन इहें व्यतीत हो जाही सिया राम। काबर ये जीव के कोई ठिकाना नहीं हे, कब आही कब जाही सिया राम। माता अनसुईया हे तेन कथे, बेटी, मोर करा एक अइसे शक्ति हे सिया राम, जे शक्ति के प्रताप से वो स्वर्ग लोक के देवता ल धरती बुला सकथों, कहे सिया राम। सीता राम, सिया राम। अगर पानी बर दुनिया तरसही, त वो शक्ति के प्रताप से ये धरती से पानी ल प्रकट कर सकथों। आज अइसे मंतर हे मोर कर, कहे सिया राम। सीता राम, सिया राम। देखो भाई, ये उही शक्ति हरे, जे शक्ति के माध्यम से आज संसार माता अनसुईया ल जानथे सिया राम। इही शक्ति माता सती वृंदा कर रिहिस, जे शक्ति से, जे मंत्र से माता अनसुईया हे, आज माता वृंदा हे सिया राम, अपन पति के प्राण ल बचा के रखे रिहिस सिया राम। ध्यान से सुनना भाई, ये उही शक्ति हरे, जे शक्ति के माध्यम से सत्यवान के प्राण ल यमराज से खींच के लानिस माता सावित्री से। दाई हो, आप कर ये सब शक्ति हे, वो शक्ति ला अपन जीवन में जागृत करना पड़ही सिया। ये शक्ति कौन से शक्ति हे? त बाबा जी मानस में सुंदर अरण्य कांड में लिखिस, कथे सिया राम। सीता राम, सिया राम। राम एक ही धर्म, एक व्रत नेमा, अउ रामा भजो सिया राम। आज देखो सिया राम, माता अनसुईया हे, जब वो बेटी ल पूछिस नर्मदा ला, नर्मदा कथे, माँ, आज सात जनम के कुंवारी विधवा हों। आज इही विधवापन के जो श्राप लगे हे मैया, आज एला मैं धोए के खातिर, ये श्राप से मुक्ति होए के खातिर माँ स्वर्ग लोक जाना चाहत हूँ। माता अनसुईया कथे, चिंता मत कर बेटी, अभी स्वर्ग लोक के विमान ला ये धरती में बला देथों नर्मदा। आज इही विमान में ते बइठ के स्वर्ग लोक चल देबे, कथे सिया राम। सीता राम, सिया राम। आज दाई हो माता अनसुईया हे ते, वो स्वर्ग लोक के देवता मन ला निवेदन करिस कि आज स्वर्ग लोक के राजा इंद्र हे तेन अपन विमान ला धरती में भेज दिस, कथे सिया राम। सीता राम, सिया राम। धरती में भेज दिस विमान ला। माता अनसुईया हे नर्मदा ल कथे, बेटी, एम बइठ जा सिया राम। अब इही विमान में बइठ के ते सुंदर स्वर्ग लोक चले जा, कहे सिया राम। सीता राम, सिया राम। अउ कइसे वो दाई माता नर्मदा कहों राम, अउ उही विमान में बइठन लागे राम। ये कइसे आज माता नर्मदा उही विमान में बइठिस सिया राम। अउ वो विमान में बइठ के माता नर्मदा हे तेन स्वर्ग लोक के बीच सभा में पहुंचे हे, कथे सियाराम। ये सभा में दाई हो आज 33 करोड़ देवी देवता हे सियाराम। आज पूरा सभा लगे रहे मैया। बीच सभा माता नर्मदा जाके खड़े होइस। देखिस कथे, ओहो, 33 करोड़ देवी देवता हे दाई। एक संग रहे आज एक सभा में बइठे हावे, कथे सियाराम। सीताराम श्याम राम। माता नर्मदा देखिस देवता मन के रूप ला देख के, माता नर्मदा हे ते चकचका कथे, ओह, आज तक मैं जीवन में एक झन दू झन देवता नइ देखे रहेंव भगवान। आज देखने लगे, आज एक नहीं, बल्कि पूरा 33 करोड़ देवी देवता, कथे सियाराम। आज 33 करोड़ देवी देवता देखिस दाई माता नर्मदा हे ते खुशी होवे, आनंद होवे। वह तो सुंदर बोलत हे, कथे सियाराम। सीताराम। तो आज मैं 33 करोड़ देवी देवता के रूप ला देख के आज मोर जीवन धन्य होगे सियाराम। सियाराम, अउ तोर मोहनी मूरतिया ला राम, मोरे मन मा बसा लेतेंव राम। अउ तोर कथा कहानी ला राम, ये हृदय मा बसा लेतेंव राम। अउ तोर कथा कहानी ला राम, मोरे मन मा बसा लेतेंव राम, तोर कथा कहानी ला राम। मोरे मन मा बसा लेतेंव, तोर मीठी बोली ला राम। मोरे मन मा बसा लेतेंव, तोर मोहनी मूरतिया ला राम। हृदय मा बसा लेतेंव, तोर कथा कहानी ला राम। मा बसा लेतेंव, तोर कथा कहानी ला राम। मा बसा लेतेंव। आओ दाई हो, देखो सियाराम। माता नर्मदा हे ते बीच स्वर्ग लोक के सभा में जाके पहुंचे हे, कथे सियाराम। सीताराम श्याम राम। आज माता नर्मदा हे सियाराम, आज 33 करोड़ देवी देवता ल देखिस दाई, आज 33 करोड़ देवी देवता हे ते माता नर्मदा ल देखत हे, कथे सियाराम। माता नर्मदा ल देखिस देवता मन कथे, भैया ये कोन स्त्री हे सियाराम, जेन यहाँ स्वर्ग में आए हे भगवान? चल तो जाके पता लगावन, कहे सियाराम। सीताराम। भगवान ब्रह्मा विष्णु महेश तीनों झन देवता हे दाई, अपन कुर्सी ले उठिस वो, अपन आसन ले उठ के वो 16 साल के कुंवारी नर्मदा कर पहुंचत हे, कथे सियाराम। सीताराम। आज वो 16 साल के नर्मदा कर पहुंचे सियाराम। भगवान विष्णु हे तेन कथे, बेटी ते कोन हरस सियाराम, तोर का नाम हे? ते यहाँ स्वर्ग लोक में अकेली ये शरीर ल धर के कइसे पहुंचे, कहे सियाराम। सीताराम। काबर दाई हो स्वर्ग लोक में कोनो शरीर ल धर के नहीं जाए सियाराम। जे भी जाथे ये पांच रत्न के काया ला मृत्यु लोक में छोड़थे, सिर्फ आत्मा जाथे कहे सिया राम। लेकिन भैया आज देखो सिया राम, माता नर्मदा हे दाई, या शरीर सुद्धा जीते जियात, वह तो स्वर्ग लोक के यात्रा करत हे कथे सिया राम। सीताराम सियावर राम। भगवान मन देखिस तो 16 साल के कथे, चलो जा पूछन सिया राम। ये कोन हरे कहे सिया राम। सीताराम। पूछे बर आगे भगवान मन हे तेन कथे, बेटी ते कोन हरस सिया राम, तोर का नाम हे? यह स्वर्ग लोक में ते अकेली काबर आहस सिया राम? अरे का काम हे? काबर स्वर्ग लोक में नारी मन के जाना वर्जित हे सिया राम? देवता मन ला दाई, आज माता नर्मदा जब देखे न सिया राम, दोनों हाथ ला जोड़ ली, दोनों हाथ ला जोड़ के माता नर्मदा हे तेन दंडवत प्रणाम करे लग गे, कथे मालिक, मोर नाम नर्मदा हे सिया राम, मोर पिता के नाम कुबेर हे स्वामी। आज मैं सात जनम के कुंवारी विधवा हों सिया राम। आज ये सात जनम के कुंवारी विधवापन के जो मोला श्राप लगे हे, आज ये श्राप ला धोए के खातिर परमात्मा मैं आज तोर चरण में आ हों कथे सिया राम। भगवान विष्णु कथे नर्मदा, समय से पहिली अउ भाग्य से ज्यादा आज तक कि कोई ल कुछ नहीं मिले हे सिया राम। बेटी, ते अभी जा, काबर वो समय नहीं आहे, जे समय तोला मुक्ति मिलही सिया राम। माता नर्मदा रहे दाई, दोनों हाथ ला जोड़ के सिया राम। दोनों हाथ ला जोड़ के दंडवत माता भगवान के चरण में गिरे रहे। ये दुनिया तोला दयालु कथे राम, ये दुनिया हे तोल कृपालु कथे सिया राम। या ये दुनिया मन के मनखे तोला कृपालु कथे मालिक, या ये दुनिया हे तोला दयालु कथे राम। आज तोर चरण कमल के धूल से एक पथरा बने अहल्या तर गे हे मालिक। आज तोर चरण कमल ला धो के वो केवट जब भवसागर से पार हो गे सिया राम। आज तोर नाम ला एक बार लेके वेश्या गणिका जे नित्य गलत कर्म करे सिया राम। गणिका नाम के एक वेश्या औरत रहे दाई, जे बोलथे ना संत मन, सुआ पढ़ावत गणिका तरगे तरगे सर्वत्र साई। ये उही गणिका हे, जेन भगवान के नाम ला लेके भवसागर पार होगे कथे सिया राम। आज मोर जइसे अबला नारी हे परमात्मा, आज तोर चरण में आ हों मालिक, आज ते मोर उद्धार कर दे मालिक, आज ते मोर उद्धार कर दे कहे सिया राम। तोर पौरी ला मोर मुड़ी मा हो तोर पौरी ला मोर मुड़ी मा, ये मड़ा देते राम। माता नर्मदा हे ते किहिस का वो, भगवान तोर चरण कमल के धूल से जे दाई पथरा बने रहे सिया राम, वो नारी बन गे। कोन नारी हरे दाई हो जेन पथरा बने रहिस सिया राम? कोन नारी हरे जेन पथरा बने रहिस हे? हमर बहिनी मन बतात हे, अहिल्या कहत हे, पाँव परत दीदी तोर चरण में सिया राम। इही तो फायदा हे सिया राम सत्संग होय के। हाँ? कि वास्तविक में हमर ध्यान ह कथा सुनई में हे कि नहीं हे? होना चाहिए। अब तन ल इहाँ बइठा दे, मन माने धुकना धुकत हस वो। मन लगबे नहीं करत कथा म सिया राम। त कारोबार नी जमे कथे सिया राम। कोन नारी हरे? त रामचरित मानस में बाबा जी हे ते सुंदर लिखिस किहिन सिया राम। गौतम नारी श्राप वश उपल देह धरि दीन। चरण कमल रज चाहसी कृपा करहु रघुवीर। दाई वही गौतम ऋषि के नारी अहिल्या हरे, जेन अपन पति के श्राप से पथरा बन गे सिया। पति श्राप दे दिस, पथरा बन जा कि, जो आज्ञा मालिक। सहज में दाई माता अहिल्या हे ते बिना कुछ कहे पथरा बन गे। आजकल कोई दाई मन ला कहि दे, जा पथरा बन जा, अइसे बोलता। हाँ, ते मोला पथरा बन जा कथस रिंकी के पापा, अइसे कथे सिया राम। ते मोला पथरा बन जा कथस, मोरे नाम के चउर खात हस सिया राम। अउ मोरे महतारी वंदना के 1000 पइसा कथे सिया राम। अउ गैस सिलेंडर जलात हस तहू मोरे नाम के। हरे के नोहे, हरे न सिया राम। अउ ते मोला पथरा बन जा कथस, तोला एको कन नी लागे। मोला पथरा बन जा कथस ते हा, जा ते बड़ जन बोल्डर बन जा कहे सिया राम। कहे के मतलब दाई हो आजकल ना, आजकल नहला म दहला फेंकइया हो गे हे सिया राम। हाँ, पहिली दाई मन अपन पति के बिकट सम्मान करे सिया राम। हाँ, ये बात एकदम सत्य हे। पहिली दाई मन पति के बिकट सम्मान करे, रेंगत रतिस कोई बाबा गोड़ खुंदा गे नहीं, गोड़ खुंदा गे, त डोकरा तोर गोड़ खुंदा गे, रबार अब पाँव पर दे कहे सिया राम। परे नी परे दाई? तिही सियनहिन दिखत हस एक झन। परे नहीं, आज भी परथो कि नहीं परो? परथे। ए संस्कृति बना के रखे हे। अब आजकल के दाई मन, आजकल के मन कोन कोन परथो, हाथ उठा दो से। रेंगत रही धोखा से कोई गोड़ खुंदा भी गे। रस्ता रस्ता में बइठे रथो सात गोला लमा के। चचरंग ले रेंगी नहीं, वो पाँव परई परई का उठ जा दम दमा। हे सिया राम। अइसे नहीं का रस्ता हे। हे सिया राम। भाई, पति के सम्मान करन सिया राम, पति हे त ये मांग में सिंदूर हे सिया राम, पति हे त ये हाथ में चूड़ी हे कथे सिया राम। पति हे दाई, तब ये कान में बाली हे मैया, अउ ये पति हे त ये नाक में नथली हे, फूली हे कहे सिया राम। पति हे त ये गला में मंगलसूत्र हे सिया राम। अगर पति नहीं हे दाई, त नारी के कोई गति नहीं हे कथे सिया राम। माता देखो, अहिल्या, चर्चा चलत रही अहिल्या के न से। अहिल्या कोन त गौतम। जब भगवान राम के चरण कमल के धूल पड़ी सिया राम, माता अहिल्या रूप में पथरा रहे ते अहिल्या के रूप में जब उत्पन्न होई, प्रकट होई, कथे भगवान, आज मोर पति मोला श्राप देके पथरा बना दिस मालिक, आज कोई गलत नहीं करिस। काबर? पति के श्राप से पथरा बने हे दाई हो, जेला टारे बर कोन आहे सिया राम? साक्षात पारब्रह्म परमेश्वर आहे कथे सिया राम। माता अहिल्या कथे, मुनि श्राप जो दीन्हा, अति भल कीन्हा, परम अनुग्रह मैं माँग। दाई माता अहिल्या हे ते कथे, मोर पति मोला श्राप दे दिस, बढ़िया करिस। काबर जे पति ह भगवान के दर्शन नइ करे हे, मोर घर पे आहे कहे सिया राम। सिया राम। ये भजन ला तैं ह नइ जाने रे, हे दीवाना। भाव भक्ति नइ जाने का सिया रामा, मन नइ लागे का राम। आओ सिया राम। देखो, माता नर्मदा घेरी बेरी देवता मन के चरण में गिरे रहय सिया राम। निवेदन करे, भगवान मोला ये श्राप से मुक्ति दे दे, ये श्राप से मोला मुक्ति दे दे, कहे सिया राम। देवता मन दाई हो नर्मदा के बात ला नी मानिस सिया राम। ई आखिर में माता नर्मदा हे दाई, बड़ा क्रोधित हो गे अउ क्रोध में आके देवता मन ला श्राप दे दिस कथे सिया राम। श्राप दे दिस कथे, जा, एक दिन सती नारी के पालो में पड़हू सिया राम। सती नारी के पालो में पड़हू, 6-6 महीना के लइका बनहू, सात धार के गोरस पीहू सिया राम। पलना में झूलना झूलहू, ये तीनों देवता ला नर्मदा के श्राप हे कथे सिया राम। अइसे श्रापित करिस माता नर्मदा हे तेन वापस आवत रहे नहीं। उही समय भगवान शिव जी कथे, बेटी नर्मदा रुक जा सिया राम, ते हमला श्राप दे हस ना, कोई बात नहीं है। जो भी होथे अच्छा बर होथे, यहू कोई ना कोई कारण होही, लेकिन हम तोर भक्ति से बड़ा प्रसन्न हन सिया राम। तोला ये श्राप से मुक्ति नहीं दे सकन, लेकिन बेटी जा, तोला ये तीनों देवता के आशीर्वाद हे सिया राम। जेन धरती लोक में जब ते पहिली जाबे, स्वर्ग लोक से धरती लोक जब पहिली जाबे सिया राम, जेन प्रथम पुरुष तोला दिखही, उही प्रथम पुरुष हे ते तोर पति होही कहे सिया राम। आज उही तोर पति होही नर्मदा, कि आज ओकरे सेवा तोला बजाना हे सिया राम। अब ओकरे सेवा बजा के तोला ये श्राप से मुक्ति हे तेन मिलही कथे सिया राम। माता नर्मदा हे दाई अइसन आशीर्वाद ल पइस सिया राम। अउ अइसन आशीर्वाद ला पाके सुंदर माता अनसुईया के आश्रम मृत्यु लोक वापस कहे सियाराम। समय हे बीतत रहे दाई, आज धीरे धीरे 1 महीना, 2 महीना समय हे तेन व्यतीत होगे कथे सियाराम। समय व्यतीत होत हे, माता नर्मदा हे तेन अनसुईया का आश्रम में जीवन यापन करत हे कथे सियाराम। भोले राम आवो दाई, आज भोले राम राम। माचा माचा झूले मैया झूले राम राम। आज देखो दाई हो, माता नर्मदा अउ अनसुईया सुंदर जीवन यापन करत हे सियाराम। एक दिन के बात हे, माता अनसुईया हे अपन घर के मुहाटी में बइठे रहे कथे सियाराम। घर के मुहाटी में बइठे हे दाई, त दाई मन घर के मुहाटी में जब भी बइठथे सियाराम, ओकर हाथ सोझ बाई नी रहय कथे सियाराम। सीताराम। कइसे? हाथ सोझ काबर नी रहय? जब भी बइठही दाई मन के आदत हे सियाराम। दाई मन नहीं, दाढ़ी अइसे रहथे। अइसे एक काम अंतर हे वो। वो देख ले वही दे। ओ दऊ बइठे हे, ओ दऊ बइठे हे, ओ दे झिनोनी घलोक बइठे हे, कथे सियाराम। माने ए दाई मन के एकदम सुंदर आदत कहना चाहिए, या का आदत हे, ओकरे ऊपर निर्भर करथे सियाराम। दाढ़ी ल धर ले रही, कोन जनी का सोचत रथे, का गुनत रथे, तेला उही मन जाने कथे सियाराम। सीताराम। आज माता अनसुईया रहे सियाराम, वो अइसने बइठे हे मुहाटी म दाढ़ी ल धर के, अउ मन में विचार लगावत हे कथे सियाराम। कथे भगवान, आज मोर बेटी नर्मदा हे ते शादी योग्य होगे परमात्मा। ये आज बने बने सगा सोदर आ जतिस भगवान, ते आज ओकर शादी कर देतेंव, हाथ में हरदी लगा देतेंव, माथ में दू बीजा चाउर ल टीक लेतेंव, कथे सियाराम। सीताराम। दू बीजा चाउर ल टीक लेतेंव, अइसे कहिके माता अनसुईया हे वो मन में सुंदर विचार करत हे, कथे सियाराम। सीताराम। वास्तविक बात हे सियाराम, हमर जन समाज में देखन, जे माता पिता के बेटी बेटा शादी योग्य होथे, वो माँ बाप ला रात में नींद नहीं आय सियाराम, दिन में चैन नहीं पड़े, रात अउ दिन सिर्फ एक ही बात ला मन में सोचत रहिथे सियाराम। हे भगवान, आज एसो बने बने धान पान हो जतिस मालिक। आज बने बने सगा सोदर आतिस भगवान, आज मोर बेटी बेटा के शादी कर देतेंव सियाराम, आज ओकर हाड़ में हरदी लगा देतेंव, आज माथ में दू बीघा चाउर ल टिक लेतेंव मालिक, एक ले दू कर देतेंव सियाराम। आज मैं जेन करम करे हंव सियाराम, आज वो करम ला धरम में बदल देतेंव। हर एक माँ बाप के छोट होथे सियाराम, होथे कि नहीं होय? सोचथे कि नहीं सोचे सियाराम? हर माता पिता के ही सोच हे कथे सियाराम। वइसने सोचत रहे माता अनसुईया बइठ के दाई, विही समय, विही माता अनसुईया के आश्रम अउ उही जगह एक अइसे घटना घटत हे कथे सियाराम। आज अइसे घटना घटिस मइया, आज उही बीच जंगल में माता अनसुईया के आश्रम के समीप सियाराम एक अइसे व्यक्ति के आगमन होथे दाई, जेकर दूनों ठन आँखी हे तेन अंधा कथे सियाराम। दूनों ठन आँखी से अंधा सियाराम। हाथ गोड़ में मइया शरीर भर पूरा कोढ़ के बीमारी होगे हे दाई। आज शरीर के घाव से खून अउ पीप हे तेन पानी बन के बोहावत हे कथे सियाराम। जब वो घाव में माछी पड़े हे सियाराम, माछी बइठ के जब घाव ल चाबे दाई, आज वो अंधा व्यक्ति हे ते दर्द के मारे तड़मड़ा जाय कथे, "हे प्रभु, हे सियाराम, आज मैं अइसे कोन से जनम में का पाप ल करे रहेंव परमात्मा, जोन आज मोला अइसन कष्ट देखे बर मिलत हे सियाराम, इतना दुख मिलत हे भगवान, आज ये घाव हे तेन मोला जिए नइ देत हे मालिक। ये शरीर के दर्द से मोला बहुत छटपटाहट महसूस होथे। मन तो करथे परमात्मा कि आज कोई जगह आत्महत्या करके मर जाओं सियाराम। लेकिन ये संसार में आत्महत्या से बड़े कोई पाप नहीं है सियाराम। नहीं भाई, आज एला मैं तोर आशीर्वाद समझ के सियाराम, आज मैं एला झेल लूँ सियाराम। दाई वो नित्यानंद हे जे मांगत खावत, मांगत खावत सियाराम। आज माता अनसुईया के आश्रम के तीर में पहुंचे हे कथे सियाराम। जब माता अनसुईया के आश्रम के तीर में पहुंचे, माता अनसुईया के हाथ के चूड़ी के आवाज सुनाई दे सियाराम, पांव से पैजन के आवाज सुनाई दे। नित्यानंद कथे भगवान, ये जगह कोई न कोई आश्रम हे सियाराम, ये आश्रम से माता के चूड़ी के आवाज सुनात हे, पांव से पैजन के आवाज सुनात हे। चल तो आज आरो करके देखों सियाराम, आज हो सकथे मोर पेट में दाना लिखाय होही मालिक। आज नित्यानंद हे सियाराम, माता अनसुईया के आश्रम मुहाटी में जात कथे, माँ कोई हे सियाराम? आज एक अभागा तोर दुआर में आय हे मैया, आज एक अभागा तोर दुआर में आय हे माँ। आज ये अभागा ल रोटी के टुकड़ा दे दे मैया। आज ये भिखारी तोर दरबार में आय हे माँ। जब वो नित्यानंद के आवाज ल सुने सियाराम, माता अनसुईया हे ते रटपीट रटपीट आइस वो। अउ अपन आश्रम के दरवाजा ल खोलत हे कथे सियाराम। दरवाजा ल खोल के देखिस दाई त आज नित्यानंद हे ते मुहाटी में बइठे हे सियाराम। मुहाटी में खड़े रहे। माता अनसुईया सर से लेकर पांव तक देखिस कथे, बेटा, ते कोन हरस सियाराम? तोर का नाम हे? यहाँ तोर शरीर के अइसन हालत कइसे होगे मोर लाल? कोन हरस बेटा? तोर माता पिता कोन हे? तोर घर कहाँ हे? नित्यानंद कथे माँ, ना तो मोर दाई ददा के ठिकाना हे सियाराम, ना तो मोर घर के ठिकाना हे माँ। मोर नाम ल पूछथस सियाराम, ते मोर नाम ल पूछथस माँ, मैं के ठन नाम ल तोला बताओं। कोनो मोला अंधा कथे माँ, कोनो मोला कोढ़ी कथे मैया, कोनो मोला लूला कथे, लंगड़ा कथे, त कोनो मोला भिखारी कहिके लात मार के। या तिही मोर बर माँ हरस सियाराम, या तिही मोर बर पिता अस माँ, या तिही मोर बर भगवान अस मैया। तुम ही मेरे दाई ददा हो रामा, तुम ही भगवान हो राम। मांगत हावों हाथ पसारे, दे दे मोला दान हो राम। तुम ही मेरे दाई ददा हो राम, तुम ही भगवान हो राम। आज मोला छोटे से रोटी, आज मोला छोटे से रोटी के टुकड़ा दे दे भैया। आज मोला बड़ जोर से भूख लागत हे सियाराम। आज ये भूख के मारे मोला चले नहीं जात हे माँ। वाह रे विधाता, आज तोर कइसन लेखनी हे सियाराम। आज मैं न जाने काकर मुंह के कांवरा ल नंगाए हों मालिक। आज मैं काकर मुंह के कांवरा ल नंगाए हों सियाराम। जेकर खातिर आज मोला रोटी के टुकड़ा बर तरसना पड़त हे सियाराम। कोनो देथे रुपया पैसा हो रामा, कोनो देथे गाड़ी हो राम। काबर बनाए प्रभु जी, मोला तैं भिखारी हो राम। देथे रुपया पैसा, कोनो देथे गाड़ी हो राम। कोनो देथे रुपया पैसा, कोनो देथे गाड़ी हो राम। आज दाई नित्यानंद हे तेन माता अनसुईया कर हाथ फैलाए हे, कथे माँ, एक छोटे से रोटी के टुकड़ा के आस में आज ये अभागा तोर आश्रम में आहे माँ। माता अनसुईया कथे, बेटा सुन सियाराम, तोला रोटी मिलही, कपड़ा मिलही, रहे बर घर मिलही, लेकिन ओकर बदला तोला एक छोटे से वचन देना पड़ही, कहे सियाराम। आज नित्यानंद हे तेन दाई भूख के मारे तड़पत रहे सियाराम। यार, ये भूख ही तो इंसान ला गलत अउ सही करे बर मजबूर कर देथे, सियाराम। आदमी जब भूख हे, भूखे पेट में आज आदमी ना जाने का बर का का कर लेथे, सियाराम। नित्यानंद कथे, ठीक हे माँ, मैं आज तो वचन देत हँव मैया, आज तो माँ, मोर से जइसन बन पड़ही मैया, कि आज मैं वो करे बर तैयार हँव, सियाराम। का बात हे मैया? माता अनसुईया कथे, बेटा सुन सियाराम, तोला रहे बर घर मिलही, पहिरे बर कपड़ा मिलही, खाए बर रोटी मिलही, लेकिन ओकर बदला में तोला मोर बेटी नर्मदा के साथ में शादी करना पड़ही। जइसे शादी शब्द ल सुने दाई, आज नित्यानंद के हृदय हे ते फट गे कथे। नहीं भैया, नहीं माँ, ये आज ते कइसन अलकरहा वचन बोलथस मैया? ये आज ते मोला कइसन विचित्र वचन बोलथस माँ? ये आज ते जीते जियत अपन बेटी के पैर में कुल्हाड़ी मत मार मैया। माँ, ये आज मैं तोर बेटी के साथ में शादी कइसे कर सकत हँव मैया? माँ, ते मोर अगर प्राण ला मांगबे ना सियाराम, अगर ते मोला प्राण ला मांगबे, त मैं ये प्राण ला तोला निकाल के दे दूहूँ मैया, लेकिन मैं तोर बेटी के साथ में शादी नहीं कर सकूँ सियाराम। मैं तोर बेटी के साथ में शादी नहीं कर सकूँ, कहे सियाराम। माता अनसुईया कथे, बेटा ते मोला वचन दे हस सियाराम, अउ वचन ला पूरा करना हर एक मनुष्य के जीवन के कर्तव्य होथे। वचन दे हस त वचन ला पूरा कर। भाई हो, कई साल पहिली एक हिंदी गाना आए रहिन सियाराम। पहिली गाना मन सेटलमेंट रहय, पहिली गाना मन सेटलमेंट रहय, जइसे कथा चले वो गाना ल गाए रहिन, जो वादा किया वो निभाना पड़ेगा, निभाना पड़ेगा। आजकल के गाना मन में रंग ढंग नहीं रहय, कोनो कुछ भी गात हे। ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागत हे? ये गाना हे सियाराम। ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागत हे? यहाँ कुंवार के महीना म दाई बइठ के कथा सुनत हो सियाराम, मनमाने पंखा चलात हो। अउ मैं पूछत हँव तुमला, ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागत हे? एको कन लागथे, कइसे लागी? अतना गर्मी म कुहरत हे, मनमाने पसीना चुचवात हे, अउ कइसे लागी? ये गाना, कई ठन गाना, ऐ तोला का काम हे भाड़वा। ये छत्तीसगढ़ी गाना बना हे, वाह रे बनाने वाला कथों सियाराम। दाई पहिली गाना बनाए, तेरी मन की गंगा और मेरी मन की जमुना, बोल राधा बोल, संगम होगा कि नहीं, कहे सियाराम। आजकल बड़ा विचित्र विचित्र गाना निकलथे वो। अइसने अइसने गाना वाला निकालथे, तहन गवइया मन पगला जाथे, कथे सियाराम। माता अनसुईया कथे, बेटा, ते मोला वचन दे हस, वचन ला पूरा करना पड़ही। काबर इही वचन ला पूरा करे के खातिर दाई, राजा दशरथ ला मरना पड़ गे सियाराम। इही वचन ला पूरा करे के खातिर अयोध्या के राजा हरिश्चंद्र, जेन अपन धर्म पत्नी तारामती अउ 5 साल के बेटा रोहित कुमार ला बेच दिस सियाराम। इही वचन ला पूरा करे के खातिर राजा मोरध्वज हे ते 5 साल के बेटा ताम्रध्वज ला दाई, आज रानी पद्मावती के संग में आरा में दूध का पी दिस सियाराम। इही वचन ला पूरा करे के खातिर राजा शिवी, जेन कबूतर के वजन के पुरतन अपन जांग के मांस ल काट के शिकारी ल दान में दे दिस। आज माता अनसुईया समझाइस, घेरी बेरी। नित्यानंद कथे ले ठीक हे, माँ के बेटी संग शादी करे बर तैयार हों कहे सियाराम। हमर संचालक मन घलो कथे, अरे मत करो वादा जिसे जिंदगी में निभा न सको सियाराम। कोन कोन लाथे शायरी? हैं? मत करो वादा जिसे जिंदगी में निभा न सको, मत चाहो उसे जिंदगी में पा न सको सियाराम। जिंदगी में प्यार किसका पूरा होता है मेरे दोस्त? क्योंकि प्यार का पहला अक्षर ही तो अधूरा होता है। तो वादा करना है तो बने ढंग के करो। राम से वादा कर देन दाई, जब पेट में रहेन दाई के नहीं, भगवान मैं टूर जाहूं धरती लोक में, तहन तो रोज दिन भजन गाहूं सियाराम, रोज दिन तोर कथा सुनहूं। अब इहां आके रोज दिन करगा नींदथन कथे सियाराम। लगभग 3 दिन के समय में करेली भर के बस्ती में दूसरइया दिन का गुर्दा, दूसरइया दिन, अउ दूसरइया दिन में अतनी अकन सुनइया हे। अउ लेडीज तो फर्स्ट रथे सियाराम। तुंहर मन के मन तो आधा का आधा का आधा नहीं हे, देखत तो बाबा जात मन ला। दाई, आज नित्यानंद हे तेन शादी बर तैयार हो गे। माता अनसुईया कथे, बेटी नर्मदा, आश्रम से आ कहे सियाराम। आश्रम से माता नर्मदा ल बुलाइस वो। माता नर्मदा आके सुंदर माता अनसुईया प्रणाम करत कथे, ते काबर बला हस? काबर बला हस माँ? माता अनसुईया कथे, बेटी, ये पुरुष लगे। दूनों आंख से अंधा हे, शरीर में कोढ़ के बीमारी हे, शरीर के घाव में माछी भिनभिनात हे, खून पीत हे, तेन बोहात हे। चाहे ते मानस, चाहे मत मानस बेटी, आज इही ला मैं तोर बर पति के रूप में स्वीकार करे हों सियाराम। बेटी नर्मदा, आज ये पुरुष तोर पति के रूप में स्वीकार हे। जल्दी से बता दे कथे सियाराम। सीताराम सियाराम। माता अनसुईया के बात ल सुनिस दाई, माता नर्मदा हे ते नित्यानंद ल सर से लेकर पांव तक देखिस। पांव तक देखिस कथे, वाह भगवान। ओतकी देर माता नर्मदा स्वर्ग गे रिहिस, तब देवता मन का आशीर्वाद दे रिहिस, नर्मदा जा, ते जब धरती लोक में जाबे, जे पहिली पुरुष तोल दिखही सियाराम, उही तोर पति होही कथे सियाराम। सीताराम। या इही पहिली बार देखत दाई हो नित्यानंद ला माता नर्मदा हे से हृदय से स्वीकार कर लिस कथे माँ। आज माँ बाप के आशीर्वाद से बड़े संतान बर कुछ नहीं हे सियाराम। आज तेला मोर बर पति के रूप में चुने हस माँ, आज एल मैं पति के रूप में स्वीकार करत हों मैया। आज मैं एकर संग शादी करे बर तैयार हों माँ। देखो दाई, माँ बाप के आशीर्वाद संतान बर कतना फायदामंद होथे। नित्यानंद हे तेन शादी बर तैयार, एती माता नर्मदा शादी बर तैयार। दूनों झन के आज बीच जंगल में माता अनसुईया के आश्रम में शादी होवत हे कथे सियाराम। अउ राम गा ले रे संगी, राम गा ले राम। राम गा ले रे संगी, राम गा ले राम। राम गा ले रे भैया, राम गा ले राम। राम गा ले रे संगी, राम गा ले राम। राम कह के आए, राम भुला है। हरि भजन ला कह तो जनम जाए। कइसे करत देखत हव भइया, अउ रामे गा ले गा भइया। आओ दाई हो, देखो सिया राम, माता अनसुईया के आश्रम हे वो, अउ आश्रम के बीच में माता अनसुईया हे ते सुंदर नर्मदा अउ नित्यानंद के बिहाव करत हे कथे सिया राम। कि आज गांव भर के नेवता दे दिस कथे बहिनी हो, कि आज मोर नर्मदा के शादी होत हे, कि आज मोर जादा सगा परिवार नइ हे, तुही मन सब कोई आहू कथे सिया राम। तुही मन आहू आरा परोस के मन, तुही मन हमर सहयोग करहू, यहाँ जंगल में कतक ला अउ नेवता नेवतो कथे सिया राम। नेवता नेवतीस दाई हो, अउ नेवता नेवत के सिया राम, बड़े ह सुंदर शादी के तैयारी चलत हे कथे सिया राम। शादी के तैयारी चलत हे, अउ शादी के जब तैयारी चलिस नी दाई हो, त सब सगा मन आ गे वो, अउ सब सगा मन आथे तहन, सब सगा मन आथे तहन व्यवस्था पानी में लग जाथे, जेला जेला जइसन जइसन व्यवस्था लागथे तइसन तइसन कथे सिया राम। व्यवस्था में लग गे। माता अनसुईया हे तेन कथे, जाव न मड़वा वड़वा गड़वाव, ढेरहीन ढेरहीन हो, एकदम नीचा ढेरिया ढेरिया रथो कथे सिया राम। ढेरहीन कथे, ये ढेरहा, एती आ न सिया राम। बिहाव जल्दी करबो काबर, समय हे तेन कम हे कथे सिया राम। या ढेरहीन ल ढेरहा किही, ढेरहा ल ढेरहीन किही दाई, रप ले। वहा तोल कथे ले चल वो जल्दी चुरमाटी ला ले कहे सिया राम। चुरमाटी लाने ल चल दिस दाई, पर्रा ल धरिस सिया राम। अउ उल्टा धोरा ढेरहीन ढेरहा हे ते मन माने गतकत जावत हे कथे सिया राम। बाजा वाला मन बजनिया मन बजावत हे। जय हो। ए देखो दाई हो, ढेरहीन ढेरहा हे ते माटी को बड़े बजात हे। अब ढेरहीन का कहत हे, ए ढेरहा, कइसे कोड़था ठिकाना नइ पड़े। तोला माटी कोड़े ला, तोला माटी कोड़े ला नइ आवय गा। धीरे धीरे, धीरे धीरे, माटी ला कोड़े ला। धीरे धीरे, धीरे धीरे, माटी ला कोड़े ला। तोला माटी कोड़े ला, तोला माटी कोड़े ला नइ आवय गा। धीरे धीरे, धीरे धीरे, माटी ला कोड़े ला। ढेरहा कथे, बड़ा गजब, मोला माटी कोड़े नइ आय कथस तेहा। तोला पर्रा बोहे ला आथे एको कन। ए ढेरहीन, तोला पर्रा बोहे ला, तोला पर्रा बोहे ला। धीरे धीरे, धीरे धीरे, सिया राम लगा। धीरे धीरे, सिया राम लगा। धीरे धीरे, सिया राम लगा। माटी ल जोरिस दाई हो रबारब, खनइया खनत हे, जोरइया जोरत हे, अउ जोरिस अउ तरतर तरतर रेंगते रेंगिस कथे सिया राम। काबर? अच्छा ना जल्दी जाबो। काबर? ओती देखत होही मड़वा सजइया मन कहे सिया राम। घर में जल्दी दाई हो, मड़वा ल सजात हे कथे ढेरहा, जल्दी आ ना सिया राम। मड़वा ल जल्दी गड़ा, तेल हरदी जल्दी जमाना हे कहे सिया राम। कि आज मड़वा ल गड़इस दाई, कि एके ठन मड़वा में नर्मदा अउ नित्यानंद के मया सुंदर बिहाव ल रचावत हे कथे सिया राम। दाई हो, ये हमर छत्तीसगढ़ के परंपरा के अनुसार होत बिहाव हसे ना। छत्तीसगढ़ के परंपरा के अनुसार बिहाव होत हे भाई। कथा प्रसंग में अइसन नइ हे कथे सिया राम। कथा प्रसंग में सुंदर सती नर्मदा अउ नित्यानंद के गंधर्व विवाह होथे सिया राम। आवा, मड़वा ल गड़ा दिस वो, सहेली मन कथे, चल ना तेल हरदी ल चढ़ाथन जल्दी जल्दी कहे सिया राम। चढ़ गे, चढ़ गे, ओ हरियर, हरियर, अब सात तेल चढ़ाइस ढेड़हिन मन वो, अउ सात तेल उतारिस दाई, अउ सात तेल चढ़ा के उतार के, आ ढेड़हिन मन हे ते कथे चल ना गई। तेल माइन तो होगे, तेल ह तो होगे। अब समय बिहाव में सबसे ज्यादा मजा का दिन आथे दीदी हो? हाँ, माइन के दिन। कम नहीं है ना सियाराम, माइन के दिन ज्यादा मजा आथे। तो माइन के दिन ज्यादा मजा आथे, तब ओमन का कहे सहेली मन, "ऐ चल ना, माइन नहीं नाचत हे, पारो," कथे सियाराम। मोहनी कथे, "काबर नहीं नाचबो दई, नाचेंगे सियाराम, नाचेंगे," इसे कहाथे। मोहनी पारो कथे, "कौन से नाचेंगे, कौन से नाचेंगे?" ता कौन से नाचेंगे कहा, तब वो का कहाथे? तै गाले गाले रे, सिया राम तै गाले राम, तै गाले गाले राम, राम तै गाले राम, तै गाले गाले राम, राम तै गाले राम। हे दीवाना राम, राम तै गाले राम। हे दीवाना राम, राम तै गाले राम। गाले गाले राम, राम तै गाले राम। गाले गाले राम, राम तै गाले राम। हे दीवाना दाई हो, माइन कार्यक्रम चलत हे, बाजा, वाह, ये देख, इही हरे हमर छत्तीसगढ़ के आजकल के नवा संस्कृति। अब ओ, ए नोनी, ते कैसे करथा बेटी? बाजा बंद होगे सिया राम, तुमन ला सुनात नहीं। काबर वीडियो शूटिंग होत हे, हमारा फोटो आघू म आएगा कहिके एकदम नाचत हे। मोहनी, ए पारो, ते सिया राम। भाई मन तो आजकल ही मुड़ा हे। साथ निभाना साथिया, साथ निभाना साथिया। ए गोपी बहू। चल ना, रामायण होत हे, सुने बर जाबो, रुक ना। काबर? ये रिश्ता क्या कहलाता? बिहाव चलत दाई हो। ये रिश्ता बनत हे इंकर मन के सिया राम। दिल से दिल के रिश्ता बनत हे। दुनों झन के शादी होत हे, शादी होगे। माइन नाच डरिस, अउ माइन नाचिस तहन वो मन आथे। दो बूंद जिंदगी के लेकर, ए बजनिया हो सिया राम। ऐसे बाजन जल्दी बंद कर दे, थोड़ा। या। वो मन हा, लिटिल पैक वाला मन। ए बाजन जल्दी बंद कर दे। बाजन कैसे जल्दी बंद? 12 बजे तक नहीं बंद करी जी। अभी चलना चाहिए। तो काबर? आई कहाँ पाबे, कहाँ पाबे? अउ कहाँ पाबे रे? हाय राम। ये मन कहाथे, ऐसे वाला। ये कहाँ पाबे, कहाँ पाबे, अउ कहाँ पाबे राम, हाय राम। अउ भक्ति के मजा राजा, भक्ति के मजा राजा, भक्ति के मजा राजा, भक्ति के। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे राम, कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे राम, हाय राम। भक्ति के, भक्ति के, भक्ति के मजा राजा, भक्ति के मजा राजा। तेल मैन होइस नहीं। माता अनसुईया कथे, बरतिया बरतिया लानो रा, इही कर तुरंत निपटा, काबर चट मंगनी पट बिहाव वाला मन के कथा के बरतिया ठिकाना करे सिया राम। दाई माता अनसुईया हे वो, दुनों झन के बिहाव करवात हे, तेल हरदी चढ़ गे, मैन हो गे, कथे जा दुनों झन ला नहवा रे। अइसे किहिस सिया राम। अउ आज दुनों झन ला नहवा खोरा डरिस सिया राम। अउ दुनों झन ला नहवा खोरा के मैया आज सुंदर भांवर परत हे। आज नित्यानंद अउ नर्मदा के गठबंधन कथे सिया राम। गठबंधन होइस दाई, गठबंधन कतना देर होथे सिया राम? त गोधली बेला में कथे सिया राम। गोधली बेला कतना बेला कथे सिया राम? मैं जानबे नहीं करों, कथों भर, लेकिन आज तक नहीं जानों कतना बेला कथे। तुमन बता दो दाई, गोधली बेला कतना बेला कथे? ये ले न हो गे सिया। दादा मन बतात हे, गरवा बइलती बेरा कहिके ना सिया राम। एक्सपीरियंस ना। गरवा बइलथे ततकी बेला गोधली बेला कथे, पहिली टिकान बिल्कुल गरवा बइले बइठ जाए ना दीदी। बइठ जाए सिया राम। गरवा बइले अउ टिकान बइठ जाए, ओला गोधली बेला कहे। संध्याकालीन गोधली बेला। आजकल के गोधली बेला के बजे रात 12 बजथे तब गोधली बेला होथे। गठबंधन करत हे, गठबंधन करी दू चार लपेट रस्सी ल बांध ना, अउ लपेटी रस्सी, गठबंधन होई, गठबंधन हो के बाद बढ़िया कथे चलो विधि विधान पूर्वक पूजा हो गे, अब भांवर किंदरो कहे सिया राम। जब तक पूरे हो ना फेरे जब तक पूरे हो ना फेरे रामा सिया, रामा सिया, रामा सिया। श्री रामा सिया, रामा सिया, रामा आओ सिया राम, देखो, दाई हो, ये छत्तीसगढ़ी परंपरा के अनुसार से टिकावन मउर सोपी तहन मउर सतुआ दे दे। भांवर परत हे, के भांवर होहे नोनी? अतका देर ले दू भांवर होहे कथे ले दे। तो मरहूं पाछू में हे। अभी दू ठन मंच अउ हे, परसट्ठी जाहूं, तहन बेलौदी जाहूं, अउ 4 ह तुंहरे गांव बज गे हे। त अइसने घूमत रहू दीदी हो, त हम दिन मारे के मारे म डरवा, रात भर खाए लाग जाई वही धान। त थोड़ा फास्ट करिंग सिया राम। हाँ, भांवर ला एक कन फास्ट करेंगो। अब ये के भांवर पर कतना होई? अरे रुक तो ले ले। कतना होई सिया राम? के भांवर होई? छे हो गे। इतना जल्दी फास्ट एक्सप्रेस रावलपिंडी कथे सिया राम। शोएब अख्तर से ज्यादा खतरनाक बाउंसर बॉल दे हे सिया राम। छे हो गे कथे, त एक ठन अउ बांचे हे। त एक ठन बिना काम नहीं जमने वाला है। जब तक पूरे हो सात फेरा होइस दाई हो, हो गे का? सात फेरा हो गे, अउ जब सात फेरा होइस री दाई हो, तहन फेरा परथे, तहन टिकान टिकथे कथे सिया राम। मैं सोचत हंव तुमन तो सबो लेहे वाला मन ला दे डरे हो, देवपुर वाला ला। मोर बर एकाकन बचा के रखे हो नहीं कथों सिया राम। काबर हमन जिहां जाथन तिहां टिकान टिकवाए बिना घर जाबे नहीं करन सिया राम। अउ नहीं फ्रिज ला नी टिकहू, त एसी ला टिकहू कथे सिया राम। राजमाता दाई अनसुईया, हे दाई, दूनों झन ला गठबंधन करा के सात भांवर पराइस राव। अउ सात भांवर परा के माता नर्मदा अउ नित्यानंद सुंदर गोधूलि बेला में टिकान बइठारत हे। माता अनसुईया हे तेन टिकान टिकत हे सिया राम। कथे बेटी, मोर कर जादा नइ हे सिया राम। लागत ले हे टीका धारे वो, आवो मोरे दाई, धारा नइ खो पावे, आवो मोरे दाई, धारा नइ खो पावे। देखो दाई हो, तुमन मोला वादा करे हो सिया राम, शांति के बात। जतना हो सके बोरा दू बोरा धान, हौला, कुंडी, फ्रिज, एसी, डीसी, जतना टिकना हे टिक लव सिया राम। अउ नी टिकहू त हमन जाबे नी करन इहाँ ले। अउ कोन तोर टिकय रामा अचहर, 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 कोने तोर टिकय रे हीरा हो राम, कोने तोर टिकय रे दाई तोर टिकय राम अचहर, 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 सदा तोर टिकय रे हीरा हो राम, सदा तोर टिकय रे। आज टिकान परिस मैया जइसन भी बढ़िया बनिस सिया राम। अउ टिकान परत हे त माता अनसुईया के आँखी ले आंसू बोहात हे सिया राम। माता अनसुईया मने मन में रोवत हे, कथे बेटी, ये आज से 16 सावन बिता दिए हे बाबुल की अंगनाई में सिया राम। 16 सावन बिता दिए हैं बाबुल की अंगनाई में। छुड़ा दिया दो हाथ किसी ने दो दिन की शहनाई में। आज टिकान टिकत हे, माता अनसुईया हे ते मन में। बेटी, आज ते रहस त मोर अंगना हे ते किलकारी से गूंजत रहय। आज ते मोर घर ला छोड़ के चल दे रे बेटी। आज ये अंगना हे ते सुन्ना हो जही सिया राम। माता नर्मदा हे दाई, उठ गे। माता अनसुईया के गले लग के कथे, माँ। भैया, आज मैं कइसे कहूँ? आज मैं तुझसे बहुत प्रेम करता हूँ। दाई हो, जीवन में सब दुख मिटाए जा सकथे, लेकिन माँ अउ बेटी के जो प्रेम हे सिया राम, वो कभी नहीं मिटे दाई। माता अनसुईया हे तेन कथे, नर्मदा, देखो दाई, बेटी के बिदाई ला उही जान सकथे सिया राम। जे माँ हे तेन अपन कोख से एक बेटी ले जनम देके ओकर बिदा करे हे दाई। ये छाती में पथरा रख के अपन कलेजा के टुकड़ा ला यार दूसरा के हाथ में सौंप देथे सिया राम। आई चरबज्जी रात होइस सिया राम। माता अनसुईया हे ते नर्मदा के सुंदर मउर सोंपथे, सोंपथे कि नइ सोंपे, वो बिदा होय के पहिली। अब बिदा होय के पहिली मउर सोंपथे, त आजकल हमर छत्तीसगढ़ के संस्कृति थोड़ा चेंज हो गे हे सिया राम। चेंज कइसे? मउर कहाँ सोंपना चाहिए सिया राम? मउर कहाँ सोंपना चाहिए? माथ में ना दाई। सोंपथे आजकल कदे कर। मउर कहाँ बंधाथे तेला त नी ल बता। कहाँ बंधाथे? आजकल तो मउर ल यहा डहन बांधथे कथे सिया राम। मोर बांधे कारण हे, वीडियो शूटिंग होथे गांव गांव घर घर में। चेहरा एकदम बने चमचम ले चमकना चाहिए सिया राम, फ्रेश आना चाहिए। त ये माथ के दाई मउर ल कनपटी म बांधथे सिया राम। मैं कथों जिही जगह मउर बंधाथे तिही कर ल सोपना हे ना सिया राम। कस के हाथ ल बोर ले तेल में अउ आगी म गरम कर ले दाई। अउ अइसे अइसे रगड़, अउ रगड़ के नहीं मउर ल सोपथे नहीं दाई मन मस्त माथ में, त अइसने रगड़ वो सोप मउर ल। संस्कृति वापस आ जाही सिया राम। ये दाई मन, ये नियम बड़ा विचित्र हो गे। इही संस्कृति ल बचाना हे सिया राम। माता अनसुईया हे तेन सुंदर माथ में बांध बांधे रहे। विदा करत हे, विदा करिस त दाई माता में अनसुईया हे तेन अपन बेटी ल का कहत हे, बेटी जा, आज से ते तोर पति के घर जात हस। त बेटी ल दाई अइसे आशीर्वाद देन सिया राम, जे आशीर्वाद से बेटी के घर परिवार हे ते फले फूले सिया राम। रामचरित मानस में बाबा जी कइसे सुंदर आशीर्वाद दे हे। जब लगी गंगा जमुना जलधारा, अउ अचल होही यही बात तुम्हारा। पहिली दाई मन कहे, जा बेटी, जब तक ले गंगा जमुना के पानी अचल हे सिया राम, जब तक ले गंगा अउ जमुना के पानी पवित्र हे, तोर मांग के सिंदूर अमर रहे बेटी। जा, सदा सुहागन हो। आजकल के दाई मन उल्टा पुल्टा आशीर्वाद दे देथे सिया राम। कथे टूरी, दूल्हा राजा कामे आहे मर्सिडीज कार में नहीं, त बने बइठ उही डहन दपट के कथे सिया राम। बने बइठ दपट के, दपट के बइठारी दाई। बेटी ल का कहत हव, ये मोबाइल ल धर ले रे, पिंकी कथे सिया राम। तोर सास ससुर में अगर ससुरार में कहीं कहीं नहीं, तुरंत मोर कर व्हाट्सएप करबे, नहीं एसएमएस करबे, नहीं फोन करबे, तुरंत जाहूं कछोरा भिड़ के तोर सास ससुर बर जिंदाबाद कथे सिया राम। एमे दाई बेटी के भविष्य नहीं बनने वाला हे सिया राम। बेटी भविष्य बिगड़ जथे। 5 मिनट के संकेत हो गे हे। रामचरित मानस के दो चौपाई सिया राम, ये जीवन ला बदल के रख दिही दाई। अगर वास्तविक में मोर कुंवारी बेटी होय, अपन जीवन में आत्मसात करे। माता पार्वती जब शादी होइस, माता पार्वती दाई के नाम मैना, माता पार्वती एक ही बात कही, बेटी, ए पार्वती, आज से ते तोर पति के घर में जात हस ना सिया राम, त जा, तोर पति चरण के सेवा करबे। बाबा जी ला लिखना पड़ी, करहूँ सदा शंकर पद पूजा, अउ नारी धर्म पति देव। जा, तोर पति के पूजा करबे, तोर पति के सेवा करबे, तोर पति के चरण के अनुसरण करबे, एकर सिवा तोर कोई जगह पानी चढ़ाए के जरूरत नहीं हे। दूसरा शादी होइस भगवान राम अउ माता सीता के दाई। सीता दाई के नाम सुनैना। सुनैना माता घलो अपन बेटी सीता ले एक ही शिक्षा दी, कथे बेटी, सास ससुर गुरु सेवा करहु, पति लख दुख आदर संग करहु। जा बेटी सीता, आज से ते तोर पति के घर में जात हस ना, जाते साथ पति के नहीं, बल्कि सास के चरण के सेवा करबे। सास के, ससुर के, गुरु के, तोर ननद डेढ़ सास हे, उकर मन के सेवा करबे, आखिरी तोर पति के सेवा करबे। अइसे दाई रामचरित मानस ज्ञान सिखाथे सिया राम। जीवन में अमल करन बहिनी, हम कतनो गरीब रहन चाहे अमीर रहन, मोर दाई मन से एक निवेदन हे सिया राम, टिकान में भले ते दहेज मत दे, सोना मत दे 1 तोला सिया राम, चांदी मत दे, मुरकू गारे के मशीन ल मत जोरबो जोरन में, सुहारी चपका ल मत जोर, लेकिन नानचन रामायण के एक ठन घुटका जोर के। अब वो बेटी का ये रामायण के घुटका में के रोज दिन एक एक चौपाई, एक एक दोहा तोर पढ़ बेटी, तोर जीवन में अमल कर सिया राम। कभी तोर सास अउ बहू के बीच झगड़ा नहीं होय। सबसे जड़ तो दाई हो घर टूटे के कारण सास अउ बहू के झगड़ा हरे सिया राम। जे घर में सास अउ बहू के बन गे, वो घर स्वर्ग हे सियाराम। अउ जे घर में कोई सास अउ बहू टेड़गा फोटका हो गे नी, देख लूँ तो वो घर कभी स्वर्ग नहीं बन सके, नरक से बदतर हे सियाराम। आवो दाई हो, ये मोर संगवारी मन धरे हे दूनों डहर सियाराम। जेन माता पिता अपन बेटी बेटा के खुशी के लिए उपहार स्वरूप कुछ देथे, वोला दहेज नहीं कहे जा सकय। लेकिन उही लड़का वाला अगर लड़की के बाप ल कथे, "ते तोर बेटी ले 1 तोला सोना पहिरा भेज, तोर दमांद ल घूमे बर कार दे, मोटरसाइकिल दे," वोला दहेज कहे जाथे सियाराम। आज दहेज के खातिर ये समाज से हमर कतको झन बहिनी मन जल के मर गे सियाराम। उही दहेज के खातिर आज मोर कतको झन बहिनी मन मइके में बइठे हे। भाई, सावधान रहन सियाराम, ये दहेज के ठेकेदार मन से। बेटी ल बनाना हे, सशक्त बनाना हे सियाराम। बेटी ल बनान, त वो चंद्रमा बरोबर नहीं बनान सियाराम। बेटी ल बनाना हे त सूरज जइसे बनान। चंद्रमा ल देखबे दाई त सोझ आँखी आदमी देख देथे इसने। बने दिखत हे, बड़े रंगोल हो हे। लेकिन जब सूर्य ल देखना पड़थे सियाराम, त ये आँख में छाना लगाना पड़थे। बेटी ल बनाना हे त सूरज जइसे बनाओ कि कोई देखे त पर्दा के आड़ में सियाराम। अउ का कही डरो राज? संस्कृति ल बनाना हे बहिनी, तुम्हरे मन के हाथ में। सास ससुर गुरु के सेवा करना हे। माता अनसुईया एक ही बात किहिस, एक ही धर्म, एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। पति के सेवा करो, पति के चरण के अनुसरण करो, जीवन में कभी दुख नहीं मिले। आवो, दोनों कुल की भार को ढोती है बेटियां, स्पर्श खुरदुरा होती है बेटियां। बेटा अगर हीरा है तो यकीन मानिए मोती है बेटियां। थोड़ा ज्यादा नहीं लागिस हे? एकर ले अउ कम बजाओ ना। बोलिए सियावर रामचंद्र की। आवो दाई हो। इही कर ले मोर वाणी ल विराम देवत एक छोटे से भजन के साथ आज सबसे माता अनसुईया सुंदर नर्मदा के विदा करिस, नित्यानंद के साथ में सुंदर सुखी सुखी जीवन यापन करिस दाई हो। अब आवा, इही कर अपन वाणी ल विराम देवत एक छोटे से भजन के साथ आप सबसे मन से विदा। बोलिए सियावर रामचंद्र की जय। हरि का सुमिरा कर ले रे चोला, भजन बिना राम। आथे नहीं तुंहर गांव में वो चिकारा वाला फेरी बाबा मन आथे? नहीं आए? आथे, हम तो देखे। आथे, वो मन का कथे? हरि का सुमिरा। उही मन ला कहा, "बाबा, लेन मोला एक ठन तुंहर गाना सुना दे जी।" उही मन सुनाइस, कथे, "बेटा, सुन रे, हरि का सुमिरा कर ले रे चोला, भजन बिना बीते जाएगी उमरिया तोरो भजन बिना।" चलिए, हेलो।